राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रुत्वा हनुमतो वाक्यं यदा वदभभाषितं रामप्रीसमायुक्तो वाक्यमुत्तरमब्रवीत् श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने कृतं हनुमतः कार्यं सुमहद्भुवि दुर्लभं मनसाभियतज्ञेन न शक्यं धरणीतरे श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने नहितं परिपश्यामि यस्तरेत महान्नम् अन्यत्र करणाद्वायो हन्यत्र च हनूमतः श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरानने नहितं परिपश्यामि यस्तरेतः महान्नम् अन्यत्र गरुडोद्वायो अन्यत्र च हनूमतः श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने देवदानव यक्षाणां गन्धर्वोरगरक्षसाम् अप्रदृष्ट्यां पुरीं लङ्कां रावणेन सुरक्षितां श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरानने परिवेष्टवसत्वमात्र च स्वसन् को नाम निष्क्रमेत् को विशेषुरुदरादर्श्यां राक्षसि सुरक्षितां श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरानने यो वीर्यबलसम्पन्नो न समस्यात् हनुमतः भृत्यकार्यं हनुमतः सुग्रीवश्च कृतं महतो श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरानने स्वयं विधाय स्वबलं सदृशं विक्रमस्य च यो भृत्यो नियुक्तस्सन् भर्त्रा कर्मण दुष्करे कुर्यात् तदनुरागेण तमाहु पुरुषोत्तमं श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरानने नियुक्तो यः परङ्कार्यं न कुर्यान्नुपतेः प्रियं भृत्यो युक्तसमर्थश्च तमाहुर्मध्यमं नरं श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने नियुक्तोर्पते कार्यं न कुर्याद्य समाहितः भृत्यो युक्तसमर्थश्च तमाहु पुरुषातमं श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने तन्नियोगे नियुक्तेन कृत्यं हनुमता न चात्मलघुतां नीतः सुग्रीवश्चापितोषितः श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने अहं च रघुवंशश्च लक्ष्मणश्च महाबलः वैदेह्यातस्तनयनाद्या धर्मतः परिरक्षिताः श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान् इदं तु मम दीनश्च मनो भूयः प्रकर्षति यदिहाश्च प्रियाख्यातुः न कुर्मि सदृशं प्रियं श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान् एष सर्वस्वभूतस्तु परिष्वङ्गो हनूमतः मया कालमिदं प्राप्य दत्तस्तस्य महात्मनः श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरानने इत्युक्त्वा प्रीसंहृष्टाङ्गो रामस्त्वं वर्षस्वये हनुमन्तं महात्मानं कृतकार्यम् उपागतं श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेति रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने ध्यात्वा पुनर्वाचेदं वचनं रघुनन्दनः हरिणामेश्वरस्यैव सुग्रीवशोभशृण्वतः श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने ज्ञात्वा पुनर्वाचेतुं वदनं रघुनन्दनः हरिणामेश्वरस्यैव सुग्रीवशोभशृण्वतः श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम्बरान्ने सर्वदा सुकृतं तावत् सीताया परिमार्गणं सागरं तु समासाद्य पुनर्दृष्टं मनो मम श्रीराम राम रामेत्य रमे राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं
రామనాంబరాన్నే శ్రీరామ రామ రామేతి రమే రామనోరమే సహస్రనామ తత్తుల్యం రామనాంబరాన్నే కథన్నామ సముద్రశ్చ దుష్పారశ్చ మహాంభసః హరయో దక్షిణం పారం గవిష్యంతి సమాహితాః శ్రీరామ రామ రామేతి రమే రామనోరమే సహస్రనామ తత్తుల్యం రామనాంబరాన్నే శ్రీరామ రామ రామేతి రమే రామనోరమే సహస్రనామ తత్తుల్యం రామనాంబరాన్నే యదప్యేషతు వృత్తాంతో వైదేశ్య గతితో మమ సముద్రపారగమనే హరీణాం కిమివోత్తరం శ్రీరామ రామ రామేతి రమే రామనోరమే సహస్రనామ తత్తుల్యం రామనాంబరాన్నే శ్రీరామ రామ రామేతి రమే రామనోరమే సహస్రనామ తత్తుల్యం రామనాంబరాన్ ఇత్యుక్తః శోక సంభ్రాంతో రామశత్రునిపర్కణః హనుమంతం మహాబాహు తతో ధ్యానోపాగమత్ శ్రీరామ రామ రామేతి రమే రామనోరమే సహస్రనామ తత్తుల్యం రామనాంబరాన్ ఇత్యార్షే శ్రీమద్ రామాయణే వాల్మీకి ఆదికావ్ये యుద్ధకాండే ప్రథమ సర్గే తత్పరం శ్రీ సీతారామచంద్రపాదారవిందార్పణమస్తు. జై సీతారామచంద్ర స్వామికి, పవనసుత హనుమాన్కి, సీతామాతకు, లక్ష్మణస్వామికి. యత్మాద పద్మయుగళం తులసీదళాబ్జై సంపూజ్య విష్ణుపదవీం అతులాం ప్రయాంతి తేనైవ కిం పునరసౌ పరిరబ్ధమూర్తి రామేణ వాయుతనయః కృతపుణ్యపుంజః. శ్రీరాముని పాదపద్మములను తులసీదళాదులతో పూజించిన వారు సాటి లేని పరమపదమును పొందెదరు. అట్టి శ్రీరామచంద్రుడే పుణ్యముల రాశి అయిన హనుమంతుని అనుగ్రహించి స్వయముగా ఆయనకు తన ఆలింగన సుఖమును ప్రసాదించెను. ఆ మారుతి భాగ్యమును ఎంతని కొనియాడగలము. హరి ఓం శ్రీకృష్ణార్పణమస్తు.